खोज देले बड़ सखी मोर हौवे नसीरी देखे में बकलोर पैसा न खोज देले बड़ सखी मोर हौवे नसीरी देखे में बकलोर माटी माटी तुरले बा पलैया अबुआ के छोड़ा दे गइया दुबैया मुहे पचला दे हम पिढ़ैया अबुआ के छोड़ा दे गइया दुबैया डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा घर में पढ़े रोज कलेस ओकर खुद से सखी मुंडी रहे न कबो पड़े घर में पढ़े रोज कलेस ओकर खुद से सखी मुंडी रहे न कबो पड़े खोज देले हमरा ला कसैया अबुआ के छोड़ा दे मेरा दुबैया मुहे पचला दे हम पिढ़ैया अबुआ के छोड़ा दे मेरा दुबैया अबुआ के छोड़ा दे मेरा दुबैया हम झेलतानी परेशानी विशाल उपेंद्र का बताई हम कैसे रहतानी एक बहुते बात कहानी हम झेलतानी परेशानी कॉमेडी सुना लगा हम बताई हम कैसे रहतानी खोज देले बड़ सखी मोर हौवे नसीरी देखे में बकलोर माटी माटी तुरले बा पलैया अबुआ